जय जोहार संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर के बेटी आप मन के स्वागत करत हव अपन चैनल छत्तीसगढ़िया सबले बढ़िया मा। मैं रहिथव यूके एडिनबरा मा। अउ दिखा, इहाँ के अभी सबेरे के 8 बजे हे अउ इहाँ के मौसम कतका मनमोहक हे। देखा संगवारी हो, अभी सबेरे के 8 बजे हे, पूरा कोहरा छाए हे जम्मो कती। अभी कोनो मनखे मन अभी किंजरे बर नइ निकले, काबर कि इहाँ बिकट ठंडा हे। अभी 4 डिग्री के मौसम चलत हे, अउ पूरा कोहरा छाए हे जम्मो कती। ए देखा संगवारी हो। ए देखा संगवारी हो, इतना सुहाना मौसम हे कि सब झन इहाँ आए बर लला जही, जल्दी आबो, अइसे कहा। आपो मन आवा अउ इहाँ घूमा, लंदन एडिनबरा। ए देखा संगवारी हो, कतना हवा चलत हे, मौसम कतका ठंडा ठंडा, मजा आवत हे। ए देखा संगवारी हो, अभी सूरज अभी नहीं निकले, इहाँ 9 बजे निकलथे अउ धीरे धीरे ओदे निकलत हे। अउ 9 बजही तिहाँ जम्मो कती अंजोर हो जही अउ धूप के किरण हमला दिखाई दिही। देखा संगवारी हो, इहाँ के मौसम कतका मनमोहक हे। मैं छत्तीसगढ़ बिलासपुर के बेटी आप जम्मो संगवारी हो ला धन्यवाद करत हव मोर चैनल म देखे बर एडिनबरा। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार संगवारी हो। बाय बाय।